जय जोहार, मैं हूं तपेश जैन और हमारे साथ में एक लीजेंड आर्टिस्ट छत्तीसगढ़ के लोक कला में महासिंह चंद्राकर जी, एक ऐसे ख्याति प्राप्त कलाकार हुए हैं। उन्हीं की सुपुत्री पद्मश्री ममता चंद्राकर जी, सोना बिहान के नाम से एक उनका कला जत्था था, जो गांव-गांव में पहले जो है छत्तीसगढ़ की अस्मिता, छत्तीसगढ़ के भाखा, छत्तीसगढ़ के बोली, ओला बचाए के, ओला संजोए के रखे के जो प्रयास करिस, वो ह अतुलनीय है। हमर साथ में श्रीमती पुष्पलता कौशिक जी हवे, खैरागढ़ से शिक्षित हैं और सोना बिहान में बहुत समय तक रहिस। सोना बिहान के जो टाइटल गीत रहिस हे, वो ह गाइस अरपा पैरी भी ममता दीदी के साथ में आपने गाइस हे। आप मन के स्वागत है। का कुछ वो सोना बिहान के जो टाइटल गीत रहिस हे, आज भी खनक है, वो हमन मन सुनना चाहत हैं आप मन से। जरूर, जरूर। टाइटल सॉन्ग मैं गाती थी। जी। पूरुब दिशा ले दिखे सूरुज नारायण ना रे सुवारा, के आवत होही सोनहा बिहान ना रे सुवारा, के आवत होही सोनहा बिहान। थिरक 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 नाचे राधा रानी ना रे सोनहा, के मोहना के मुरली के तान ना रे सुवना, के मोहना के मुरली के तान। बहुत अच्छा है, आज भी आप मन के आवाज हवे। बहुत सारा लोक कलाकार के अलावा एल्बम भी करे हो का आप मन दीदी? एल्बम तो ज़्यादा नहीं है, बस वो लोक रंग संस्था की तरफ से कुछ कैसेट्स है और लोक मंजरी संस्था जी, जी। कुछ कैसेट मेरा। अरपा पैरी के भी आप मन बहुत मिठास रहिसे, शुरुआत करे रहे हो ओमा। का रहिसे गाना, कैसे सुनाहू आप मन, सुनहू हमन मन? अरपा पैरी के धार महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया, महूँ पाँवे परों तोरी भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। सोहे बिंदिया सही घाट डोंगरी पहाड़, चंदा सूरुज बने तोर नैना। सोनहा धानी के अंग लुगरा हरियर हे रंग, तोरे बोली हवे सुघर मैना। अचरा तोरे डोलावे पुरवहिया, महूँ पाँवे परों तोरे भुइयाँ। बहुत बढ़िया दीदी, ऐसे जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। छत्तीसगढ़ मैया। दीदी, हमन मन एक कतेक साल से हमन शुरू करे हो ये कला यात्रा, और फिर खैरागढ़ भी, और कला यात्रा के का निचोड़ निकलिस? खैरागढ़ तो मैं अपन बैलाडीला से आ रहे हूँ। जी, जी। और देवानंद जी आ रही जब मैं क्लास 9th में पढ़त रही हूँ, बैलाडीला में। बैलाडीला में। हाँ, तो वो समय वो मन मोर गाना से प्रभावित होके मतलब मोला सलाह दे रही कि इतनी अच्छी आवाज़ है, ये हमारे मतलब देश की एक पार्श्व गायिका के लायक है। तो ये संगीत की शिक्षा अगर और ग्रहण कर ले तो ज़्यादा अच्छा है। ये ऐसे वो यादगार है, मतलब, तो आपके लिए। हाँ, लेकिन शिक्षा ग्रहण नहीं किया आपने। तो मैं खैरागढ़ में आके पूरा एमए कंठ संगीत। अच्छा, फिर किया आपने उसके बाद में? जी। फिर दोबारा मौका लगा, नहीं लगा देवानंद साहब से मिलना क्या? नहीं, दोबारा तो फिर मौका नहीं लगा। जी, जी। हाँ, मतलब खबर करते थे। बहुत अच्छा लगता है। तो बहुत सारे कला यात्रा के नए जो अभी बच्चे आ रहे हैं, नवा पीढ़ी को क्या कहेंगी दीदी? मैं उनसे यही कहूँगी कि जो अपनी कला है उसको और आगे बढ़ाए, और जो जिस भी क्षेत्र में है, चाहे संगीत हो, चाहे अपने इसमें चित्रकला हो, जिस भी क्षेत्र में वो बच्चे अपना आगे बढ़ते हैं। कला से आपको जीवन में क्या कुछ मिला? बोलते हैं कि कलाकार के घर वाले बड़े परेशान रहते हैं कि क्या कुछ एक नहीं, मैं तो इस मामले में माता पिता से भी बहुत सहयोग मिला है और मेरे पति देव से भी मुझे सहयोग मिला, इसलिए मैं आज इस उम्र में यहाँ तक पहुँची हूँ। बहुत अच्छा लगता है आप मन से बात करे। कोई दाऊ महासिंह चंद्राकर जी की कोई बात आपको याद आती हो कि कुछ लगता हो? वो तो मेरे गीतों से बहुत प्रभावित थे, तो उनके सिखाया हुआ एक सुलुंग सपेटा, छपक नरवा रे दिया बारे तरातर, डोंगरगढ़ मेर अलबेला गजामूंग, निकल बन मेर तोला भालू कुदावय रे दोस्त। गोला रे गोला, चांदी के गोला रे महानदी म उतर गे, रानी के डोला रे निते सुलुंग सपेटा, छपक नरवा रे दिया बारे तरातर, डोंगरगढ़ मेर अलबेला गजामूंग, निकल बन मेर तोला भालू कुदावय रे दोस्त। ये गीत मैं उन्हीं से सीखी। बहुत अच्छा लगता है और बहुत सारी बातें भी करना होता है। आपने समय दिया कि कभी लगता है हम लोगों की आपसे जितनी भी बातें करें कम है। मोर साथ में नरेंद्र ठाकुर और शशि यादव भी, ओला भी धन्यवाद। आप मन समय दे हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। धन्यवाद।